मिशन चंद्रयान नमें भारत दे जज्बें दा बनी गेआ ऐ प्रतीक। दिल्ली च लग्गने आह्ले जी20 शिखर सम्मेलन गी कामयाबी कन्नै सभनें देशवासियें गी कीता आग्रह। भारत वैश्विक सप्लाई श्रृंखला दा भरोसेमंद ते काबल बनी गेआ ऐ चेहरा। बी20 सम्मेलन दे भाषण च आखेआ प्रधानमंत्री होरें। इसरो दे अध्यक्ष एस सोमनाथ होरें आखेआ जे सूरजै दे अध्ययन आस्तै भारती प्रयोगशाला आदित्य एल1 गी सितंबर दे पैह्ले हफ्ते छोड़े जाने दी ऐ मेद। ते मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जम्मू कश्मीर गी भ्रष्टाचार मुक्त बनाने ताईं मैह्कमे दी कार्रवाई बारै स्थायी पोर्टल दी कीती शुरुआत। डोगरी खबरें दे बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ ते पेश न अज्जै दियां खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मिशन चंद्रयान 3 नमें भारत दा प्रतीक बनी गेदा ऐ, जेह्ड़ा हर हालत च जित्तने दी तांग रखदा ऐ ते जानदा ऐ जे किस चाल्ली जित्तना ऐ। उ'नें आखेआ जे अज्ज भारत दे सुखने बड्डे न, जेह्दे लेई जतन बी बड्डे कीते जा करदे न। अज्ज आकाशवाणी पर अपने मन की बात कार्यक्रम च राष्ट्र गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें चंद्रयान दी कामयाबी दी प्रशंसा करदे होई आखेआ जे इस म्हीने दी 23 तरीक गी भारत ने साबत करी दित्ता ऐ जे पक्के इरादें दे किश सूरज चंद्रमा पर बी उगदे न। महिलाएं दी अगुवाई च विकास बारै जोर दिंदे होई उ'नें आखेआ जे जित्थें बी महिलाएं दी ताकत जुड़ी ऐ, उत्थें नामुमकिन गी बी मुमकिन कीता जाई सकेआ ऐ। का मिशन चंद्रयान नारी शक्ति का भी जीवंत उदाहरण है। इस पूरे मिशन में अनेकों विमेन साइंटिस्ट और इंजीनियर्स सीधे तौर पर जुड़ी रही हैं। इन्होंने अलग-अलग सिस्टम्स के प्रोजेक्ट डायरेक्टर, प्रोजेक्ट मैनेजर, ऐसी कई अहम जिम्मेदारियां संभाली हैं। भारत की बेटियां अब अनंत समझे जाने वाले अंतरिक्ष को भी चुनौती दे रही हैं। किसी देश की बेटियां जब इतनी आकांक्षी हो जाए, तो उसे, उस देश को विकसित बनने से भला कौन रोक सकता है? नमीं दिल्ली च औंदे म्हीने दी 9 ते 10 तरीक गी लग्गने आह्ले जी20 नेताएं दे शिखर सम्मेलन बारै गल्ल करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत एह्दे लेई त्यार ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे च जी20 शिखर सम्मेलन दे इतिहास च सदा थमां मते 40 मुल्खें दे प्रमुख ते केई कुल संसारी संगठनें दे अध्यक्ष हिस्सा लैङन। भारत के सामर्थ्य का साक्षी बनने जा रहा है। पीएम ने कहा कि जी20 लीडर्स समिट के लिए भारत पूरी तरह से तैयार है। इस आयोजन में भाग लेने के लिए 40 देशों के राष्ट्रीय अध्यक्ष और उनके अनेक ग्लोबल ऑर्गेनाइजेशंस राजधानी दिल्ली आ रहे हैं। जी20 समिट के इतिहास में ये अब तक की सबसे बड़ी भागीदारी होगी। अपनी प्रेसिडेंसी के दौरान भारत ने जी20 को और ज्यादा इंक्लूसिव फोरम बनाया है। भारत दी जी20 प्रधानता गी लोकें दी प्रधानता दसदे होई श्री मोदी होरें आखेआ जे एह्दे च जन भागीदारी दी भावना सारें शा अग्गें रेही ऐ। उ'नें आखेआ जे देश दे बक्ख-बक्ख हिस्सें च लोआए गेदे इ'नें कार्यक्रमें च 1 करोड़ 50 लक्ख शा मते लोकें हिस्सा लेआ। वाराणसी च लोआई गेदी जी20 क्विज दी कामयाबी बारै मोदी होरें आखेआ जे सूरत च करोआई गेदी वाकाथान बी मती सफल रेही ऐ। उ'नें आखेआ जे जी20 दी बैठक करोआए जाने मगरा कश्मीर च बी बड़ी बद्ध गिनतरी च सैलानी आवा करदे न। जी20 शिखर सम्मेलन गी कामयाब बनाने लेई उ'नें सारे देशवासियें गी किट्ठे रलियै अग्गें औने लेई आखेआ ऐ। गर्मजोशी से उनका स्वागत किया। ये डेलीगेट्स हमारे देश की डाइवर्सिटी देखकर, हमारी वाइब्रेंट डेमोक्रेसी देखकर बहुत ही प्रभावित हुए। उन्हें ये भी एहसास हुआ कि भारत में कितनी सारी संभावनाएं हैं। देश दी युवा पीढ़ी दी समर्थ दा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें खेड्डें च नौजवानें आसेआ हासल उपलब्धियें दा उल्लेख कीता। चीन च हाल च गै खेड्डी गेदी विश्व यूनिवर्सिटी खेड्डें च भारती खडारियें दी कामयाबी बारै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे 11 सुन्ने दे सनें कुल 26 तमगे जित्तियै भारत ने इ'नें खेड्डें च सदा थमां बेहतरीन प्रदर्शन कीता ऐ। हमारे खिलाड़ियों ने कुल 26 पदक जीते, जिनमें से 11 गोल्ड मेडल थे। आपको ये जानकर अच्छा लगेगा कि 1959 से लेकर अब तक जितने वर्ल्ड यूनिवर्सिटी गेम्स हुए हैं, उनमें जीते सभी मेडल्स को जोड़ दें तो भी ये संख्या 18 तक ही पहुंचती है। इतने दशकों में सिर्फ 18, जबकि इस बार हमारे खिलाड़ियों ने 26 मेडल जीत लिए। मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें हर घर तिरंगा अभियान गी हर मन तिरंगा अभियान च बदलने लेई देशवासियें दे सांझे जतनें बारै बी गल्ल कीती। उ'नें आखेआ जे इस दौरान करोड़ां तिरंगे झंडे लेइयै देशवासियें इस मुहिम च केईं नमें रिकार्ड बनाए न। उ'नें आखेआ जे इस ब'रे तिरंगे कन्नै सेल्फी पोस्ट करने दे मामले च बी देशवासियें नमें रिकार्ड गी हासल कीता ऐ। पोस्ट ऑफिसेज के जरिए करीब 1.5 करोड़ तिरंगे बेचे गए। इससे हमारे कामगारों की, बुनकरों की और खासकर महिलाओं की सैकड़ों करोड़ रुपये का आय भी हुई है। तिरंगे के साथ सेल्फी पोस्ट करने में भी इस बार देशवासियों ने नया रिकॉर्ड बना दिया। पिछले साल 15 अगस्त तक करीब 5 करोड़ देशवासियों ने तिरंगे के साथ सेल्फी पोस्ट की थी। इस साल ये संख्या 10 करोड़ को भी पार कर गई। प्रधानमंत्री होरें मेरी माटी मेरा देश मुहिम दे बारै बी गल्ल करदे होई आखेआ जे औंदे म्हीने देश दे हर ग्रां दे हर घरै थमां मिट्टी किट्ठी करने दी मुहिम चलाई जाग ते देश दी पवित्र मिट्टी ज्हारां अमृत कलशें च भरी जाग। उ'नें आखेआ जे इस पावन मिट्टी कन्नै दिल्ली च अमृत वाटिका दा निर्माण कीता जाग। हजारों अमृत कलश यात्रा के साथ देश की राजधानी दिल्ली पहुंचेंगे। इस मिट्टी से ही दिल्ली में अमृत वाटिका का निर्माण होगा। मुझे विश्वास है, हर देशवासी का प्रयास इस अभियान को भी सफल बनाएगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत हून भरोसेजोग ते कुशल आलमी सप्लाई चेन दा भ्याल ऐ। अज्ज नमीं दिल्ली च B20 शिखर सम्मेलन गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें महामारी दौरान आपूर्ति च औने आह्ली परेशानियें ते मुद्दें गी पुट्टेआ। उ'नें आखेआ, जिसलै कोविड महामारी दौरान दुनिया गी दोआइयें दी लोड़ ही, तां विश्व गी दोआइयें दी फार्मेसी दे तौर पर भारत ने 150 थमां मते मुल्खें गी जीवन रक्षक दोआइयां उपलब्ध करोआइयां। Mutual trust. जब कोरोना के समय दुनिया को जरूरत थी, तो फार्मेसी ऑफ the world के नाते भारत ने 150 से ज्यादा देशों को दवाइयां उपलब्ध कराई। जब दुनिया को कोरोना की वैक्सीन की जरूरत थी, तो भारत ने वैक्सीन का प्रोडक्शन बढ़ाकर करोड़ों करोड़ों लोगों की जान बचाई। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत उद्योग दे चौथे चरण दौरान डिजिटल क्रांति दा अगुवा रेहा ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे कारोबार राहें खुशहाली दे मौके ते लोकें दी आसें तांगें ते उपलब्धियें च तब्दील करने दी समर्थ ऐ, फ्ही भाएं ओह् लौह्की होन जां बड्डी। उ'नें अग्गें आखेआ जे एह्दी इक मिसाल ऐ जे संयुक्त राष्ट्र इस ब'रे गी मुट्टे अनाज दा अंतर्राष्ट्री ब'रे दे तौरा पर मना करदा ऐ। और छोटे किसानों को भी सपोर्ट करता है और इसमें फूड प्रोसेसिंग बिजनेस में भी अपार संभावनाएं हैं। यानी ये लाइफस्टाइल और इकोनॉमी हर लिहाज से विन विन मॉडल है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे देश दी अंतरिक्ष एजेंसी इसरो ने चंद्रयान 3 दे मिशन च मुक्ख भूमिका अदा कीती ऐ, पर एह्दे च भारती उद्योग, लौह्के उद्योग ते निजी कंपनियें दा बी बड्डा योगदान ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् कामयाबी साइंस, तकनीक ते उद्योग दी ऐ। बहुत बड़ी भूमिका है, लेकिन साथ ही इसमें भारत की इंडस्ट्री ने भी बहुत बड़ा सहयोग किया है। चंद्रयान में यूज किए गए अनेक कंपोनेंट्स हमारी इंडस्ट्री ने, हमारी प्राइवेट कंपनियों ने, हमारे एमएसएमईज ने उसको आवश्यकता के अनुसार तैयार कर समय सीमा पर उपलब्ध कराए हैं। यानी ये साइंस और इंडस्ट्री दोनों की सफलता है। सरकार ने अज्ज आखेआ जे भारती अर्थव्यवस्था संसार दियें उप्परलियें अर्थव्यवस्थाएं च सारें शा अग्गें ऐ। सरकार ने 2023 ब'रे दरान भारत दी सालाना जीडीपी प्रगति दर दा मुकाबला अमरीका, चीन ते होर दूई प्रमुख अर्थव्यवस्थाएं कन्नै करदे होई इक ग्राफ जारी कीता ऐ। एह्दे कन्नै पता लगदा ऐ जे अस इस अरसे दरान 5.90 प्रतिशत सालाना जीडीपी प्रगति दर कन्नै भारत सारें शा उप्पर रेहा, जेह्दे मगरा 5.20 प्रगति दर कन्नै चीन दूई थाह्रा पर ते अमरीका 1.60 दी दर कन्नै त्री थाह्र पर रेहा। एह्दे मगरा 1.50 प्रतिशत प्रगति दर कन्नै कनाडा ते 1.30 प्रतिशत दी दर कन्नै जापान दा नंबर औंदा ऐ। इसरो दे चेयरमैन एस सोमनाथ होरें आखेआ जे आदित्य एल1 उपग्रह त्यार ऐ ते श्रीहरिकोटा पुज्जी गेदा ऐ। उ'नें आखेआ जे इसी सितंबर दे पैह्ले हफ्ते छोड़े जाने दी मेद ऐ। उआं, इस बारै अखीरली तरीक दी घोशणा द'ऊं दिनें च कीती जाग। तिरुवनंतपुरम च मीडिया आह्लें कन्नै गल्ल करदे होई इसरो दे चेयरमैन होरें आखेआ जे आदित्य एल1 भारत दी अंतरिक्ष आधारित पैह्ली अध्ययनशाला होग, जित्थुआं सूरज दे बारै पता लाया जाग। उ'नें आखेआ जे भारत होर दूए ग्रह तोड़ी जाने दी पूरी समर्थ रखदा ऐ ते इस एजेंसी दा मकसद अंतरिक्ष दे खेतर च अध्ययन राहें होर विस्तार करियै देश दी पूरी पराती तरक्की च योगदान देना ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे देश दे अंतरिक्ष खेतर च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मते चिर आह्ले नजरिये कन्नै नीति बनाई ऐ ते इसरो इसी लागू करने च त्यार ऐ। उधमपुर श्रीनगर बारामूला रेल संपर्क परियोजना दे 111 किलोमीटर लम्मे कटरा बनिहाल हिस्से उप्पर रामबन जिले च बनिहाल रेलवे स्टेशन गी खड़ी रेलवे स्टेशन कन्नै जोड़ने आह्ली 8.6 किलोमीटर लम्मी टी-74 सुरंग च पैह्ला ट्रायल रन कीता गेआ। रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम, जेह्ड़े रामबन जिले च इस राश्ट्री परियोजना दे कम्मा दी दिक्ख-सुन करा'रदे न, उ'नें ट्वीट कीता जे रामबन जिले च इस परियोजना गी इक बड्डी कामयाबी थ्होई ऐ। एह्दे शा पैह्ले जुलाई म्हीने उत्तरी रेलवे दे महाप्रबंधक होरें होरनें सीनियर अधिकारियें कन्नै संगलदान ते बनिहाल इलाके दा दौरा करियै इसी परियोजना दे बनिहाल कटरा हिस्से पर जारी कम्में दा मुआयना कीता। इस दौरान उ'नें खड़ी बनिहाल स्टेशन दा बी निरीक्षण कीता। अरोमा मिशन गी अगड़े बधांदे होई ते भद्रवाह घाटी गी स्हेई मायने च भारत दी लवेंडर दी राजधानी बनाने आस्तै सिखलाई याफ्ता 160 महिला करसानें अपनी नर्सरियें च इक खुशबूदार जड़ी दे 1 करोड़ बूह्टे पैदा कीते न। महिला सशक्तिकरण गी अगड़े बधांदे होई सीएसआईआर आईआईआईएम आसेआ जेके अरोमा नांऽ दी इक संस्था खड़ेरी गेदी ऐ। साइंसदानें आसेआ ना छड़ा महिलाएं गी सिखलाई दित्ती जाग, सगुआं उ'नेंगी आपूं नर्सरी त्यार करने लेई प्रोत्साहन दित्ता गेआ। होर जानकारी देआ करदे न साढ़े जिला संवाददाता। लवेंडर की राजधानी इस टाइम कहा जा रहा है और हम जो है इसको प्रूव करके दिखाएंगे कि नहीं, ये वाकई ये लवेंडर की राजधानी है और यहाँ पे सिर्फ महिलाएं जुड़ी हुई। केंद्र सरकार के अरोमा मिशन से आई बैंगनी क्रांति ने जहां भद्रवाह को लवेंडर की राजधानी बना दिया, वहीं केवल औरतों का 1 करोड़ पौधे उगाने का लक्ष्य इस मिशन तथा महिला सशक्तिकरण की बड़ी उपलब्धि है। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफजई। जम्मू कश्मीर गी भ्रष्टाचार मुक्त बनाने दे सरकार दे मकसद गी अगड़ा बधांदे होई मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जम्मू कश्मीर नियमित विभागीय कार्रवाई पोर्टल गी कल शुरू करोआया। इस पोर्टल गी आम प्रशासनिक मैह्कमे आसेआ कश्मीर यूनिवर्सिटी कन्नै रलियै विकसित कीता गेदा ऐ, तां जे मलाजमें खलाफ कीती जा'रदी अनुशासनात्मक कार्रवाई उप्पर तक्क रक्खी जाई सकै। इस पोर्टल दी मदद कन्नै सरबंधत अधिकारियें गी एह् कार्रवाई तय समें सीमा अंदर पूरी करने च मदद थ्होग। एह्दे अलावा इस पोर्टल च एह् बी खूबी ऐ जे जेकर इस चाल्ली दी कार्रवाई च जरूरत कोला मता चिर लगदा ऐ तां ओह् इस बारै अलर्ट जारी करोग। एह्दे कन्नै यकीनी बनाया जाई सकोग जेकर कोई कर्मचारी कसूरवार ऐ तां ओह् सजा थमां बचेआ नेईं जा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पर्वतारोहण ते स्याले आह्ली खेड्डें बारै जवाहर संस्थान पैहलगाम आसेआ लोआए गेदे प्हाड़ी अभियान नुनकुन च शामल होने आह्लें कन्नै गल्लबात कीती। राजभवन श्रीनगर च इस समारोह दौरान उ'नें इस मुहिम च हिस्सा लैने आह्लें आसेआ द'ऊं चोटियें नुन ते कुन गी फतेह करियै इतिहास रचने लेई उंदे जज्बे ते पक्के इरादे दी तारीफ कीती। उ'नें आखेआ जे इस अभियान च शामल टीम ने जिस चाल्ली मिसाली दलेरी दस्सी ऐ, ओह्दे कन्नै युवा पीढ़ी गी नमियें चुनौतियें गी लैंदे होई राष्ट्र निर्माण च अहम योगदान देने दी प्रेरणा थ्होग। महाराज संत निरंकारी मिशन सांबा आसेआ अज्ज इक रक्तदान शिविर लोआया गेआ, जित्थें केईं रक्तदाताएं मते उत्साह कन्नै हिस्सा लेआ। एह्दा उद्घाटन डीसी सांबा अभिषेक शर्मा होरें कीता। शिविर दौरान रक्तदान करने आह्लें गी मुबारकबाद दिंदे होई उ'नें मनुक्खता दी सेवा च लग्गे दे संत निरंकारी मिशन दी बी सिफत कीती। संत निरंकारी मिशन ने बहुत सारे कैंप्स हर वर्ष ब्लड डोनेशन के आयोजित करते हैं और देश भर में काफ़ी भारी मात्रा में ये जो ब्लड डोनेशन का काम इस मिशन डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।